जय सच्चिदानंद आयो लाल सभेच झूलेलाल। हलो दोस्तों, मां सुनीता कोटवानी ऐं स्वागत आहे तव्हां सभिनि जो तव्हांजे पंहिंजे सिंधी चैनल कोटवानीस किचन सिंधीअ में। त अॼु असां ठाहींदासीं ॾाढी टेस्टी ऐं डिलीशियस रेसिपी। मगर रेसिपी स्टार्ट करण खां पहले जेकर तव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन कयो अथव त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं वीडियो खे तव्हांजे फ्रेंड्स ऐं फैमिली ऐं सभिनी रिश्तेदारनि सां गॾु शेयर कजो। त अचो त टेस्टी सी रेसिपी स्टार्ट था कयूं। त अॼु असां हिते ठाहींदासीं साए मिर्चनि जी खटाइण, जेका तमामु ई टेस्टी ठही करे तयारु थींदी आहे ऐं साल भर जेको आहे न तव्हां हिन खटाइण जो आनंद खणी था सघो। बिल्कुलु साल भर इहा खटाइण जेका न ख़राबु न थींदी आहे, बशर्ते तव्हां हिकु दफ़ो हिन तरीक़े सां ठाहे ॾिसिजो। बिल्कुलु जीअं मां सभु क्वांटिटी वग़ैरह सभु मात्रा तव्हां सां गॾु ॿुधायां थी न, मसालनि जी, तेल जी, उन तरीक़े सां। त अचो फ्रेंड्स, ठाहियूं था साए मिर्चनि जी खटाइण जेका साल भर हलंदी आहे। त हिते मां सावा मिर्च खया आहिनि 400 ग्राम। हे मिर्च जेके आहिनि न, मीडियम साइज़ जा जेके हूंदा आहिनि न, सफ़ा सन्ना बि न ऐं थोड़ा मोटा बि न, हिकिड़ा मीडियम ईंदा आहिनि न, हिन प्रकार सां ओड़ा मिर्च तव्हां खणिजो। मिर्चनि जी बूंड लाइ धोई करे सुठे सां उघी करे, बिल्कुलु मिर्चनि में जेका न नमी न हुजे उन प्रकार सां सुठे सां हिनखे जेको न साफ़ सुथरे नैपकिन सां उघी ऐं हिन प्रकार सां नंढे नंढे टुकड़नि में तव्हां कटे वठो। त चाहो त लंबा लंबा बि फाक कटे था सघो। त मां मिर्च जेके न कटे करे रेडी कया ऐं हाणे असां छा कंदासीं न, 1.5 कप मां हिते सरसों जो तेल खयो आहे, राईअ जो तेल, ऐं उनखे जेको आहे न असां थोरो गरम करे वठंदासीं ऐं गरम करे थधो करे असां हिन इस्तेमालु कंदासीं खटाइण में। जीअं ई सरसों जो तेल थोरो गरम थियो त अधु चमचो मां हिन में विधी आहे हींग, जंहिंसां जेको आहे न मिर्चनि में ॾाढो ई सुठो सवादु ईंदो आहे। त गरम थी वियो तेल ऐं हाणे हिनखे असां थधो थियण लाइ रखंदासीं। ऐं हाणे असां ॿिया मसाला ठाहींदासीं। त गैस जो फ्लेम मां हिकदमि स्लो ते रखियो आहे ऐं 4 चमचा खई आहे मां हिते सौंफ, मोटी वारी सौंफ खई आहे मां हिते, सन्नी बि तव्हां इस्तेमालु करे था सघो। 4 चमचा मां राई खई आहे, 2 चमचा मां मेथी जा दाणा खया आहिनि ऐं 2 चमचा मां जीरो विधो आहे हिन में, 2 चमचा मां सुका धाणा खया आहिनि हिते। हिननि सभिनि खे तव्हांखे स्लो फ्लेम ते, सफ़ा सिम ते जेको आहे न, तव्हां हिनखे सुठे सां भुनी वठो। सिम ते भुनण सां छा थींदो आहे न कि मसालनि में जेका ई नमी हूंदी आहे उहा नमी बि सुकी वेंदी आहे ऐं मसालनि जी जेका ख़ुशबू हूंदी आहे न, हिकिड़ी नेचुरल ख़ुशबू, उहा बि सुठी अची वेंदी आहे। त तव्हां मसालनि खे भुनिजो ज़रूरु, उन सां सवादु जेको आहे न सुठो वधी वेंदो आहे। भुनी करे हिनखे थोरो सां थधो करे ऐं हिनखे जेको आहे न असां मिक्सर जे नंढे वारे जार में पीसे वठंदासीं। त मसालो असांजो तयारु थी वियो आहे। थोरो दरदरो था रखिजो, सफ़ा बारीक न। हिन में हाणे मां विधुमि 1 चमचो हैड, 2 चमचा मां काश्मीरी लाल मिर्च विधो आहे, जंहिंसां जेको आहे न कलर सुठो ईंदो आहे। 2 चमचा मां हिते विधमि लूणु, 2 चमचा भरे करे सुठे सां जेको आहे न तव्हांखे लूणु विझणो अथव। ऐं उन खां पोइ 1 चमचो मां कलौंजी, यानी जेके बसरी ॿिज ईंदा आहिनि न, उहे विधा। सभिनि मसालनि खे तव्हां सुठे सां करे वठो हिते मिक्स ऐं उन खां पोइ हिन में जेके असां मिर्च कटे करे रखिया आहिनि न, उहे विझंदासीं। मिर्चनि खे विझण खां पहले मसालनि खे सुठे सां तव्हां मिक्स करे वठो ऐं उन खां पोइ मिर्च जेके कटे सां रखियासीं उहे विधासीं ऐं सुठे सां हिननि खे जेको आहे न मिक्स करे वठंदासीं। हीअ पूरी प्रोसेस असां जेसि ताईं कंदा आहियूं तेसि ताईं जेको असां तेल गरम करे रखियो आहे न सरसों जो, उहो बि सुठो थधो थी वेंदो। असांखे हिन में थधो तेल विझणो आहे, सफ़ा गरम तेल न विझंदासीं असां। त ॾिसो सुठे सां जेको आहे न मां मिक्स करे वरितुमि ऐं हाणे मां हिन में 4 चमचा विनेगर थी विझां, या फिर तव्हां लीमे जो रस बि विझी था सघो। 4 चमचा विनेगर विझण सां जेको आहे न, हिकु त खटास बि सुठी ईंदी आहे ऐं ॿियो खटाइण काफ़ी टाइम ताईं ख़राब बि न थींदो आहे। विनेगर जेको आहे न प्रिजर्वेटिव जो बि कमु कंदो आहे। त विनेगर विझी करे मां हिननि खे वरी से सुठे सां मिक्स करे वरितमि ऐं हाणे असां हिन में विझंदासीं हे कौड़ो तेल, जेको असां शुरूआति में गरम करे थधो थियण लाइ रखियो। हे कौड़ो तेल विझी करे तव्हां हिनखे सुठे सां मिक्स करे वठो। तव्हां चाहो त हिन में जेको आहे न तेल थोरो घटि बि विझी था सघो। मां हिन में साओ करे जेको आहे न तेल थोरो ज़्यादा विधो आहे, छो जो त तेल प्रिजर्वेटिव जो कमु कंदो आहे। काई बि खटाइण अगरि तेल सुठे सां विझो, तेल में जेका आहे न बुॾल हूंदी आहे न, त उहो ख़राबु न थींदी आहे। तेल कोई बि हुजे, सरसों जो तेल या असां जेको यूज़ कंदा आहियूं फली जो तेल वग़ैरह खटाइण में, के तिल जो तेल जो बि इस्तेमालु कंदा आहिनि। त तेल जेको आहे न हमेशह हिकु नेचुरल प्रिजर्वेटिव हूंदो आहे। काई बि खटाइण हुजे उनखे ख़राबु थियणु न ॾींदो आहे। त हाणे हिते बचियल खटाइण में जेको तेल हुओ उहो बि मां विझी खयो ऐं हिनखे जेको आहे न सुठे सां मिक्स करे वरितो। फ्रेंड्स, तव्हां हिन तरीक़े सां चओ न हिकु दफ़ो इहे साए मिर्च जी खटाइण ज़रूरु सां
ये ट्राई कजो। ई खटाइण बिल्कुलु साल भर ख़राबु न थींदी आहे ऐं स्वादिष्ट ऐं जेका न डिलीशियस लॻंदी आहे। तव्हां हिनखे दाल चांवर सां खाओ, फुल्कनि सां, पराठनि सां, पूड़ियुनि सां, सभिनि सां गॾु जेको आहे न हिन खटाइण जो तमामु ई सुठो स्वादु ईंदो आहे। ऐं हाणे असां हिनखे कंहिं साफ़ सुथरे कांच जे जार में जेको आहे न ट्रांसफर कंदासीं। मां हे कांच जो जार जेको आहे न सुठे सां गरम पाणी सां धोई उस में ॾेखारे करे रखियो, कलाक बसि उस में रखे। उन सां छा थींदो आहे न, जार हिकदमि साफ़ सुथरो हूंदो आहे त उन में खटाइण तव्हांजी जेका आहे न ख़राबु न थींदी आहे। जॾहिं बि तव्हां खटाइण कढो, चमिचो जेको बि तव्हां इस्तेमालु कयो त चमिचो बि हमेशह ध्यानु रखो कि आलो न हुजे, साफ़ सुथरो सुकल चमिचो विझो, उन सां खटाइण बिल्कुलु ख़राबु न थींदी आहे। बचियल तेल बि मां खटाइण जे मथां विझी छॾियमि ऐं उन खां पोइ जेको आहे न ॾिसो तयारु आहे असांजी खटाइण। ऐं तव्हां हिन तरीक़े सां ज़रूरु फ्रेंड्स ट्राई कजो ऐं ॿुधाइजो कि तव्हांखे मुंहिंजी इहा रेसिपी कीअं लॻी। त हलो फ्रेंड्स, जल्दी मिलूं था हिकु नई रेसिपी में। तेसि ताईं जय सच्चिदानंद, जय झूलेलाल। वीडियो पसंदि आयो हुजे फ्रेंड्स त वीडियो खे लाइक ज़रूरु कजो, पंहिंजे फ्रेंड्स एंड फैमिली सां गॾु शेयर करो। चलो फिर जल्दी मिलूं था हिकु नई रेसिपी में। तेसि ताईं थैंक्स फॉर वॉचिंग, बाय बाय, टेक केयर।